आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा अज्ज श्रीनगर च जी20 पर्यटन कार्य समूह दी बैठक दा रस्मी तौरा पर उद्घाटन करङन। जी20 पर्यटन कार्य समूह समारोहें तैह्त जम्मू कश्मीर खेड्ढ परिषद नै इक रंगारंग खेड्ढ आयोजन दा सरिस्ता कीता। डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते अतिरिक्त पुलिस महानिदेशक होरें जम्मू शैह्रै गी शैल सनाखड़ा बनाने ते गलियें दे विकास दी योजना बारै सिविल समाज कन्नै गल्लबात कीती। ते अज्जै थमां मुल्खै दे सब्भनें बैंक 2000 रपें दे नोटें दे बट्टो-सट्टे आह्ली प्रक्रिया शुरू करङन। खबरें दी तफसील कन्नै प्रमिला जम्वाल। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होर अज्ज श्रीनगर च जी20 पर्यटन कार्य समूह दी बैठक दा रस्मी तौर पर उद्घाटन करङन। जम्मू कश्मीर च जी20 दी त्री पर्यटन कार्य समूह दी बैठक दी मुक्ख कार्रवाई अज्ज बडलै श्रीनगर दे शेर-ए-कश्मीर अंतर्राष्ट्रीय कन्वेंशन केंद्र च शुरू होग। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा इस समारोह दा औपचारिक उद्घाटन करङन। केंद्री पर्यटन ते संस्कृति मंत्री जी किशन रेड्डी, प्रधानमंत्री कार्यालय दे राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, भारत दे जी20 शेरपा अमिताभ कांत ते जी20 दे मुक्ख समन्वयक हर्षवर्धन श्रृंगला होर बी इस मौके समारोह च मौजूद रौह्ङन। 3 दिन चलने आह्ली इस बैठक च हरित सैलसफा, डिजिटीकरण, कौशल पर्यटन, सूखम, लौह्के ते मद्धम उद्यम ते पर्यटन थाह्रें नेह् प्राथमिकता आह्ले पंञें सैक्टरें पर चर्चा कीती जाग। इस प्रोग्राम च 60 देशें दे डेलीगेट हिस्सा लै'रदे न। कल फिल्म टूरिज्म दे सांस्कृतिक संरक्षण बारै व्यापक गल्ल-कत्थ कीती गेई। अज्ज उद्घाटन समारोह मगरा टूरिज्म सैक्टर, डिजिटीकरण दी म्हत्ता, नौजवानें दे हुनर विकास, सैलसफे दे बाद्दे विकास नेह् विशें पर चर्चा कीती जाग। केंद्री विज्ञान तकनीकी राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह ते संस्कृति, सैलसफा ते पूर्वोत्तर प्रांत दे विकास आह्ले मैह्कमे दे मंत्री जी किशन रेड्डी होरें कल शेर-ए-कश्मीर कन्वेंशन केंद्र श्रीनगर च पर्यटन कार्जकारी ग्रुप दी त्री मीटिंग दे बाहरें कल आर्थिक विकास लेई फिल्म, सैलसफा ते विरासत दे संरक्षण बारै अपने संबोधनै च गल्ल कीती। श्रीनगर च जी20 सैलसफा कार्य समूह दी बैठकें दे चलदे जारी समारोहें तैह्त जम्मू कश्मीर खेड्ढ परिषद आसेआ बक्ख-बक्ख रंगारंग खेड्ढ कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ। सब्भनें शा बड्डा समारोह श्रीनगर दे एस्ट्रोटर्फ फुटबाल ग्राउंड च विदेशी प्रतिनिधियें दी आमद पर आयोजित कीता गेआ। युवा सेवाएं ते खेड्ढ सरबंधी सचिव सरमद हफीज ते होरनें वरिष्ठ अफसरें मौके पर मम्हानें दा औपचारिक तौर पर स्वागत कीता। इस सिलसिले च जम्मू दे सरकारी हाई स्कूल सूरे चक्क सतवारी च बी इक एथलेटिक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च shot put, long jump, javelin throw, discus throw जनेहियें athletic खेड्ढां शामल हियां। इस्सै चाल्ली पुंछ जिले दे इक सीमावर्ती इलाके च सरकारी हाई स्कूल डेगवार तरवेन च बी कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ। रजौरी च बी स्पोर्ट्स स्टेडियम च वालीबाल ते मुक्केबाजी प्रतियोगिताएं दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च बड़ी मती गिनतरी च दर्शकें हिस्सा लैता। एह्दे कन्नै गै सांबा च बी खेड्ढ गतिविधियें दा आयोजन कीता गेआ ते बीरपुर दे कुड़ियें दे इक सरकारी स्कूल च बी एथलेटिक कार्यक्रम आयोजित कीते गे। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते अतिरिक्त पुलिस महानिदेशक मुकेश सिंह होरें कल रघुनाथ बाजार एसोसिएशन ते होरनें सरबंधत मैह्कमें कन्नै जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड दी गली विकास परियोजना गी लागू करने ताईं समीक्षा कीती। जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड दे सीईओ होरें गली विकास परियोजना तैह्त जानकारी दित्ती जे रघुनाथ बाजार गी पैदल चलने आह्लें लेई मुनासब गलियारे दे तौर पर विकसित कीता जाग, जेह्दे कन्नै इस इलाके च खरीदारी ते वाणिज्य च खरा मता बाद्दा होग। डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे इस परियोजना दे पूरा होने मगरा विरासती रघुनाथ बाजार च सैलानियें दी खरी मती गिनतरी करी बाजारै दी अर्थव्यवस्था च बी फायदा होग। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल बक्ख-बक्ख सरकारी विभागें दियां इक्कै थाह्र जानकारियां ते सेवां देने आह्ले संगठित सिंगल विंडो मंच दा उद्घाटन कीता। एह् संघ शासित प्रदेश दा संशोधित पोर्टल ऐ। एह् जानकारी दित्ती गेई जे इस पोर्टल दा मकसद मुल्खै दे नागरिकें गी जम्मू कश्मीर बारै पूरी पराती जानकारी हासल करोआना ऐ। इस पोर्टल च मुक्ख करियै संघ शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे सरकारी ढांचे, बजट, मुक्ख विज्ञप्तियें, सरकारी स्कीमें, म्हत्तवै आह्ले ऐह्लकारें, मुक्ख संस्थानें, खबरें, सोशल मीडिया ते आपात संपर्कें बारै जानकारी हासल होग। एह्दे च सरकार आसेआ नागरिकें लेई दित्ती जाने आह्लियें सेवाएं दी जानकारी, बपारिक प्रतिष्ठानें ते विदेशें च रौह्ने आह्ले नागरिकें दी जानकारी होग। एह्दे अलावा पोर्टल च जम्मू कश्मीर दिएं ताज़ा खबरें दी जानकारी बी दित्ती जाग। जिला प्रशासन किश्तवाड़ नै कल आकाश ते बाईजूस कन्नै रलियै जिले दे नीट दा मतेहान देने आह्ले मेदवारें दी सखाल आस्तै अपनी किस्म दा पैह्ला ऑफलाइन ते ऑनलाइन कोचिंग प्रोग्राम शुरू कीता। डिवीजनल कमिशनर जम्मू रमेश कुमार होरें जिले च शुरू कीते गेदे इस कोचिंग प्रोग्राम दा ई-उद्घाटन कीता। अपने संबोधन च उनें नीट मेदवारें गी शुभकामनां भेंट कीतियां ते आखेआ जे ओह् इस पैह्लकदमी कोला मते शा मता लाह् ठुआन। डिप्टी कमिशनर डाक्टर देवांश यादव होरें जिला प्रशासन दी इस पैह्लकदमी बारै गल्ल करदे होई आखेआ जे एह्दे नै उनें विद्यार्थिएं, खास करियै महिला विद्यार्थिएं गी फायदा पुज्जग जेह्ड़े माली हालत ठीक नेईं होने करी जिले दे बाह्र जाइयै कोचिंग नेईं लेई सकदे। इस प्रोग्राम तैह्त सरकारी डिग्री कालेज किश्तवाड़ दे अति आधुनिक सभागार च प्रोजैक्टर दी स्हूलत दित्ती गेई ऐ। 10 म्हीनें दा एह् कोर्स औंदी 25 मई 2023 गी रम्भ कीता जाग, जेह्दे च आकाश ते बाईजूस दी तजरबेकार फैकल्टी अपनियां सेवां देङन। इस मौके साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई सरकारी डिग्री कालेज किश्तवाड़ दे प्रिंसिपल होरें आखेआ। ये एक बहुत ही पॉजिटिव स्टेप है in the direction of career counselling। जो स्टूडेंट्स फार फ्लंग एरिया से जो बाहर नहीं जा पाते, जिनको हॉस्टल फैसिलिटीज और दूसरे अरेंजमेंट्स करने पड़ते थे जम्मू में, और सबसे इम्पोर्टेंट वहाँ की जो हॉट एंड ह्यूमिड क्लाइमेट को फेस करना पड़ता था, I think ये बहुत ही अच्छा स्टेप है और एक साई ऑफ रिलीफ है पेरेंट्स के लिए भी कि उनको अपने बच्चों के लिए यहीं पे किश्तवाड़ में सारी फैसिलिटीज मिल रही हैं। जैसे सर ने कहा कि टेस्ट सीरीज भी होंगी, इससे बढ़िया स्टेप तो कोई हो ही नहीं सकता। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, कल पुच्छे गेदे सोआल दा स्हेई जवाब ऐ राजकुमारी अमृत कौर। स्हेई जवाब भेजने आह्लें चा पर्ची राहें ताले गेदे त्र'ऊं जेतुएं दे नांऽ इस चाल्ली न: सुंदरबनी थमां पंकज सूदन, छन्नी हिम्मत थमां अदव्य अत्री ते काजीगुंड थमां कैस अहमद मीर। तुसें सभनें गी मती-मती मुबारकबाद। तुंदे सर्टिफिकेट डाकै राहें तुंदे पते पर भेजी दित्ते जाङन। सर्टिफिकेट थ्होने पर एह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल एड्रेस उप्पर जरूर भेजेओ तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। हून खबरें दे बाकी हिस्से कन्नै अभिलाषा शर्मा। मुल्ख भरै दे सब्भनें बैंकें च अज्जै थमां 2000 रपेऽ दे नोटें दी अदला-बदली आह्ली प्रक्रिया शुरू होआ करदी ऐ। भारती रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें आखेआ जे 2000 रपेऽ दे नोट बापस लैना मुद्रा प्रबंधन संचालन दा हिस्सा ऐ ते आरबीआई लम्मे चिर थमां स्वच्छ नोट नीति दी पालना करै करदा ऐ। दास होरें आखेआ जे आरबीआई समें-समें पर कुसै विशेष श्रृंखला आह्ले नोटें गी बापस लैंदा आया ऐ ते नमें नोट जारी करदा ऐ। नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्लबात करदे होई आरबीआई दे गवर्नर होरें आखेआ जे 2000 रपेऽ दे नोट मुक्ख तौरा पर नोटबंदी दे बाद बापस लैते गेदे नोटें दी कमी गी पूरा करने लेई शुरू कीते गे हे ते हून एह् उद्देश्य पूरा होई चुके दा ऐ। उ'नें आखेआ जे बैंकें गी आखी दित्ता गेदा ऐ जे ओह् नोट बदलने दी लोड़चदी बवस्था करी लैन। उ'नें मेद जताई ऐ जे इस ब'रे 30 सितंबर तगर 2000 आह्ले ज्यादातर नोट सरकारी खजाने च बापस आई जाङन। उ'नें बैंकें गी लोकें आसेआ बटाए जा'रदे 2000 रपेऽ दे नोटें दा डेटा बनाई रक्खने लेई बी आखेआ। मिशन लाइफ ते जैविक बन्न-सबन्नता अंतर्राष्ट्री दिवस दे मौके पर जम्मू कश्मीर जैविक बन्न-सबन्नता परिषद नै विक्रम चौक दे जंगलात सूचना केंद्र च जम्मू कश्मीर च चिड़ियां, तितलियां ते बूह्टें दी बन्न-सबन्नता बारै इक तकनीकी ते जागरूक सत्र दा आयोजन कीता। जंगलात प्रधान मुक्ख संरक्षक ते मुक्ख वन्य जीव वार्डन सुरेश के गुप्ता होरें पर्यावरण अनुकूल जीवन शैली कन्नै तालमेल बनाने दी सलाह दित्ती ते उ'नें प्रयासें गी अपनाने लेई गलाया जिंदे कन्नै पर्यावरण गी घट्ट शा घट्ट नुकसान पुज्जै। बक्ख-बक्ख स्कूलें दे विद्यार्थियें, जिनें 19 ते 20 मई गी जैविक बन्न-सबन्नता अंतर्राष्ट्री दिवस 2023 दे सिलसिले च चित्रकारी ते चर्चा प्रतियोगिताएं च हिस्सा लैता हा, उ'नें बी इस कार्यक्रम च हिस्सा लैता ते उत्कृष्ट विद्यार्थियें गी इस कार्यक्रम च सम्मानित कीता गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।